सुघर हे वो। कतका सुघर लाय बेटा ईमान से रे। चक चक ले चंदा बराबर ईमान। हाँ। अति सुघर लाय बेटा। मैं कहेंव, लेगत हव त अइसन तइसन काबर लेगव? हाँ। लेगव त मोर दाई के मने आवय तइसन। बने करेस मोर हीरा, अच्छा करेस मोर बेटा, अति सुंदर करेस, अति अच्छा हे बहू ह रे। हवय ना? ईमान अति गजब के हे। हाँ। ए दाई। ये हमर दमापुरवा कोनो नहीं हे, मोर बहू कस ईमान नहीं हे। ए दाई। हाँ। तैं ओखर मुंह ला थोड़ा देख ना, मैं आवत हंव। ए गंगा, गंगा, आ ना वो, तोर बिना त मैं पूरा तंगी तंगा। गंगा, हाँ, आ गेंव। सुन ना, ओ दे तैं कहे रहे ना, लाय ला, तेन तोर छोटे बहिनी आ गे हे, पानी दे दे। जा तो देख, तोर मन आथे धुन नइ आवत हे। चल देख लेहूं महूं ह दई। ये दे पानी नोनी गोड़। तोर नास होतिस, पानी देला हे। कहाँ ठगड़ी, ठाठा, हाँ। तर तो छाव ह पड़ही ना। तेहू अइसने हो जाय तोर असन बांझ, कोन मेर रहे? ठाठा बांझ, पानी देला हे। पानी दे सकते हो पानी? नजर लगा, जा तोर मुख ला टार, ओला घुसर जा घर मा। दाई। काय बेटी? तुहर मन के बात मोला एको कनी समझ नहीं आवत हे। एक कनी फरिया के गोठिया देतेव। आई बेटी, हाँ, तैं धीरे धीरे म सबला समझ जाबे। ले बइठ, बइठ ना हीरा, बइठ ना बेटी, बइठ। ले कुर्सी बइठ। कहाँ ले आना रे, कहाँ ले आना, आना बइठ ले सुरता। आघू आघू इंजन भागे, पीछू म लागे डब्बा। आघू आघू इंजन भागे, पाछू लागे डब्बा, डब्बा, डब्बा हो। थोकन सुरता ले भैया दुरिहा हे रंगा, दुरिहा हे रंगा। एही ला कहे आहे भैया, बंडी के मइला साबुन म धो ले, चुंदी के मइला माटी म, तन के मइला गंगा म जाके धो ले, अउ पाप भरे हे दूनों आँखी। का करबे, जमाना वइसने हे। डोकरा कति बर पोरोर पोरोर करत हे, तइसे लागत हे मोला। ए, आ ना ओ! डोकरा! ओए! देखे बहू ला ओ। गंगा ला ओ। हाँ। हाँ। गंगा, अरे गंगा, खाली गंगा, खाली गंगा। त गंगा बिना अधरा हे तइसे लागथे मोला। अई नवा आहे तेला देखे हे का? का कहे? नवा बहू ला कतका जोगनी बराबर चमकथे ईमान से ओ, चक चक ले चंदा, एकदम चंदा बराबर ओ। सही मा? ए लाइट मन ला बंद करवा दो। बंद करा दे। हाँ, हाँ, बंद करा दे। नवा बहू निकालही लहू तभे पता चलही। काय लहू, काय लहू? देखे बहू ला। कहाँ हे देखियो? आ ना डोकरा। आँखी जब तक दिखत देखियो। ए तोर ससुर हे, पाँव पर ले बेटी। पाँव परत हँव बाबूजी। मोर बहू के बने नेवान हे, अच्छा जानथे संस्कार ला। हाँ, ए दारी पा हमर बहू भाई। भारी संस्कार हे, संस्कार हे ना। खूंट खूंट के भरे हे। नहीं नोनी। हाँ बाबूजी। तोर का नाम हे? मोर जमुना नाम हे बाबूजी। तोर दाई के? मोर दाई के? हाँ। बिमला नाम हे। वाह, खा, खा जा। नहीं हो। ओए। तैं नाव ला पूछ ले। हाँ। हाँ? बहू के जमुना नाम हे। अउ ओखर दाई से तोला का मतलब हे? धोखा म कहूँ ले डरहूँ कोनो दिन त? का? धोखा म कहूँ नाव ल ओखर ले डरहूँ त वो? समधी हे का? हाँ। ले देबे त का होही? नहीं, नहीं वो डोकरी। हाँ। तैं तो मोर गंगा ऊपर तैं जमुना ला के समा दे। हाँ। समा दे नहीं? खाली त गंगा, गंगा, खाली गंगा। ए! बीच में चल। हाँ, ले बता, ले, लड़ई लड़ ले। मोर जमाना गय रे प्रदीप, मोर जमाना में ना। हाँ, त कइसे करबे? बाजा मास्टर, बाजा मास्टर के ददा के मेछा ल चहक ले मुड़वा दे। ए बेटी जमुना। हाँ दाई। ये मेरा। हाँ दाई। एक ठा तोला सलाह बतात हँव। ए डोकरा। ओए। जा उधर पानी पिया के आबे पड़ू मन ला। कस हो? हाँ। मैं पड़ू मन ला पानी कोनो दिन नइ पियाए हँव। आज कइसे तैं मोला भेजत हस? त जाबे त। जात हँव, अब चिल्ला मत। जा रे, मेले हट। जात हँव। जा त, दूर रे, हट। जात हँव, जात हँव। भोगबे रे डोकरी, भोगबे। पोरोर पोरोर करत रहिबे दुवारी। ए सियान आदमी गति करत हे ना, भोगबे। अउ नइ भोगही त भोग। हाँ, त चिल्ला मत जादा। ए बेटी। काय दाई? जमुना। काय दाई? एक ठा सलाह बताँव बेटी। बता ना दाई। तैं नवा नवा आए हस। हाँ दाई। ओखर ना सोती सो ठाठा ठगड़ी ले ना। मोर प्लान हे निकाले के। मोरो भी से। आय? हाँ। तोला मैं सिखोत हँव, तेन तेन करबे तैं ह। बता ना दाई। जेन तैं पहिने हस ना हार गला मा, हाँ, सोन के, हाँ। तेला निकाल के मोला दे। हाँ। अउ एला मैं लुको देथँव। हाँ। अउ हमन ना तरिया जाबो नहाए ला। हाँ। अउ वो रही घर मा। हाँ दाई। उहाँ ला के ना, हाँ। एकदम रोबे। हाँ दाई। मोर हार चोरी होगे सोन के इसकी के। हाँ दाई। तहन ओ गंगा ले ना, हाँ। लात मार मार। घर ले निकाल दे बोला का हे? ए कचरा सही परे दाई। घर ले हाँ बेटी। त दाई। तोला रहना हे घर मा। मोला रहना हे दाई। हाँ बेटी। बिताना हे दाई। हाँ मोर बेटी। दाई। हाँ। अउ ओला जइसे करके एक कनी मोर मुड़ के बोझा सही लगथे वो। हाँ बेटी, ले। हाँ। 100 साल जी के काला कहिथे बेटी? उही ला कहिथँव दाई। मोला सउत मोर नइ सहावे। हर कोई ला नइ सहावे दाई। डोकरा मत जाना। हाँ। अउ राजू मत जाना, ले बेटी। नइ जाने, मैं तोर हर बात ला मानहूँ दाई। हाँ बेटी, तैं मोर लायक के हस बेटी। हाँ दाई। एही ल कहे आहे, ज्ञानी काटे ज्ञान से, अंग अंग भींग जाय, अउ मूर्ख मारे कहूँ टेम्पा म ना, त मुड़ कान तो फूट जाय भाई। दाई, रख देबे, दे दे, उतार के रख दे। हाँ बेटी। पालिश करके रख देबे दाई, ठीक हे? हाँ, हाँ। अब जइसे करके ओकर भूता ला मैं बना ले। हाँ। ठीक हे दाई। ए गंगा! गंगा! नइ सुने खन ना सोचिस, ए कहाँ सिरा गे तइसे लगथे मोला। हाँ, काय दाई? सुन, ए डहर, ए मेरा। हाँ दाई, कहाँ ते मेरा लरा सनात खाए हे, तू नइ खाए, हाँ? खाए हँव दाई, त काय बात हे, बता ना। अउ मोरे मेरा मुँह लड़ात हस, खाए हँव दाई कहिके। तैं हा अगिल बारबे अउ सुघर भात साग ला रांध के रखबे। मैं तरैया जात हँव नहाए बर। ओ धर के ओला, जमुना ला। हाँ, ले का होही दाई, तें जा, मैं सुघर खाना ला बना देथँव। सुघर बनाबे। हाँ, नून हा कहूँ कड़ा ओड़ा सीठा मीठा होही ना, तभे तैं सोच लेबे। हाँ दाई। अउ देख के चाउर ला धोबे अउ बचे तेला खाबे तैं बासी ला। हाँ दाई। हाँ, ले जात हँव मैं, हाँ। का बताओं तोला, ओ ईमान से मैं, हाँ, हाँ। आ बेटी आ, चा, चल, चा, चल, तलैया जाबो, चा। दाई। हाँ बेटी। सुन ना वो। काय? मैं संतूर साबुन में नहाथंव दाई। ले ना, मैं धरे हंव बेटी, सब साबुन धरे हंव। हाँ। तोर बर बेटी, मैं कमी नइ करंव। त तिहीच मोर दाई अस दाई, अउ मैं कोन ला का बताहूँ हो? हाँ बेटी, तोर जतका दुख सुख हे तेला मोला बता ना बेटी। सुन ना दाई। हाँ। जब ले तुंहर घर म आहंव ना दाई। हाँ। मोला अति नीक लागत हे वो। चल ना बेटी। अउ खास करके ना दाई। हाँ। तोर मया प्यार ला पाके ना दाई, मोला अरे मोर बेटी। अच्छा लगत हे दाई। तरसत रहेंव तोरे असन पुतरी बर रे। एक ठन नाव सोचिस हे गंगा, बह रे गंगा। हाँ, लहरा मारत हे ला। हाँ, ये बोहाबो नइ करे कोन मेर रहिथे ना। हाँ। त मैं कहिथों दाई, सुन ना, तें ना मोर दाई ले बढ़ के हस ओ। हाँ मोर बेटी, जा। एकर नास ला कराथे ना। सुन ना दाई, मैं का कहिथों? माँ तोर ममता जग मा हे महान ओ, माँ तोर ममता जग मा हे महान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। माँ तोर ममता जग मा हे महान ओ। माँ तोर ममता जग मा हे महान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। त मैं कहिथों दाई। हाँ बेटी। मोर माँ स्वर्गवासी होगे दाई, लेकिन ना मोर माँ सही, मोर सगे माँ सही लगथस वो। बेटी। हाँ। मोर रहत ले तैं एक पैसा चिंता मत करबे बेटी, मैं हंव तोर संगे बढ़े पूर्ति करइया मैं हंव। त मोला का चीज के चिंता हे दाई तोर रहत ले वो? चल। हाँ जी दाई। हाँ। मैं कहिथों, मोर बर ना एक ठन डव के शैम्पू ला देते दाई। लात हंव बेटी। हाँ, मैं जात हंव तुरंत दुकान। हाँ। अउ तुरंत आत हंव। अउ कंडीशनर दाई, कंडीशनर तको ले आबे साथ मा। हाँ बेटी। हाँ। हाँ। ले, तैं नहा। हाँ। तोर कपड़ा कांचा के मैं आ जात हंव। बछरी मा बइठ के गोरी लगर लगर नहाथस ओ। बछरी मा बइठ के गोरी लगर लगर नहाथस ओ। पूरी कटोरा ल छोड़ के, पूरी कटोरा ल छोड़ के, पूरा कटोरा मा आथस ओ। पचरी म बइठ के गोरी लगर नहाथस ओ। पचरी म बइठ के गोरी लगर नहाथस ओ। आने डौका बना ले हंव देख, डोकरी दाई। जमुना। ओला छोड़ दे हंव, पियत खा के मोला मारत रिहिस हे। हाँ, बने रहबे, जुड़ाबे, सितराबे, खाबे, खाबे। ए बेटी जमुना। हाँ, खा पिए बन जा। आई जमुना। काय दाई? नहा डरे बेटी? हाँ, आगेस दाई लेके हो। हाँ, हाँ। चल, चल इनखा। चल दाई। जा। चल। चल बेटी। चल। त मैं कहिथों दाई, दाई। काय बेटी? मैं कहिथों वो, कतका मया करथस दाई सहीच मा मोला वो। का बता बेटी? त। अति मया करथंव बेटी, ईमान से। तभे तो। हाँ दाई। तभे तो बहू लाय हंव बेटी। चंदा, हाँ। चंदा बराबर मोर बेटी। हाँ दाई। हाँ, जा, चल जा। हाँ, चल दाई। अउ घूमत फिरत एको दिन गा गाँव मा, घूमत फिरत एको दिन गा आबे मोर गाँव मा। ए लुका के रखिहौं मया के छाँव, लुका के रखिहौं मया के छाँव। घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा, घूमत फिरत एको दिन आबे मोर गाँव मा। लुका के रखिहौं मया के छाँव मा, लुका के रखिहौं मया के छाँव मा। यो, मैं कहेंव तेला कर दो। रो ना बेटी, रो ना। अई रो ना ओ, दुआरी मा आगी, रो ना ओ। मैं घर मा घुसरत हँव, रो ना ओ। सकली तोर बेटा, जा, घर मा जा। ले, मैं जा, रो। ए दाई, मैं का करी के का करी डारे वो। आई। आज मोर गहना चोरी होगे। हे भगवान, का होगे मोर बहू ला? चोरी होगे, मैं का करी डारे वो। आई, का होगे बेटी, का होगे? दाई। हाँ। तोला गहना दे रहेंव ना? हाँ। अलमारी में रखे रहेंव। रखे रहे बेटी मैया। नहीं, नहीं, अलमारी में वो। हे भगवान, मैं का करँव दाई वो? उही बंचा का। चल गा घर जाओ। सुन ना, दाई। घर का हाल चाल हे पता करे जाओ। उही बंचा का देखे रखत हो। उही बांस बंचा। छगड़ी सिवाय कोन धरे होही बेटी, हाँ? ए दाई, दाई वो। का करँव? का होगे, का दुख परे कस बिहान धरम ले रोवत हव? एकदम दोख असन। मैं का करँव बेटा? अरे त का होगे बताहा त? का दुख ला गोठियावँव रे? आ त तेला छोड़, आंसू ल देखा थोकन। दादा हो, आंसू मरे धार धले बेटा। दाई। हाँ। का होगे, का होगे बता। बेटा। हाँ। ओ जमुना आहे ना। हाँ। तेन हा चार फोकला ला 10-12 ठा रहिस बेटा। हाँ। ए ले अम्मा। हाँ। तरिया जाथन नहाय ला त धर ले गोदरेज म धर दे, इसके की धराइस हे मोला। हाँ। अउ नहा के आएन जमुना संग वो रांड़ी ठगड़ी हरे। ओकर नास होतिस तेन हा। हाँ। धर लिस, कभू नहीं देखे रहिस तो चोरा सोच जो बेसिया। अरे कोनो मेर रख डरे होबे दाई, तैं ह वो देख बने खोज। नहीं रखे बेटा, मैं गोदरेज म रखे रहेंव। ओकर नास होतिस ओही धरे हे। सियान सामरथ भुला गे होबे वो। हे भगवान, मोरे बेटा, मोर आँखी ल मुंदाथे दाई ओ। ओही धरे बेटा, ओही धरे रे। अइसन मत कर दाई, तैं ह वो कोनो मेर रख डरे होबे, जब तैं अलमारी म रखे हस, त तोर अलमारीच म होहय। बने खोज लुगरा उगरा बेटा, तो पागे होहय। का मैं झूठ मारत हँव रे? ओही धरे ठगड़ी ठाठा हरे, ओ बांझ धर ले हे, हाँ? ओला रहना नहीं हे का ए घर म रे? तैं ओला निकालबे, तभे मैं रहिहँव, अइसन ना, ओ बहू धर के महूँ बनवास निकल जाहूँ। ओ ठगड़ी निकाल बने मार के कुचर के, ओही धरे ओ चोट्टी, ओखर नास होतिस। कभू नहीं धरे ओ चीज, कभू देखे नहीं बाप पुरखा म रे। दाई, तैं चुप रह, मैं ओला पूछत हँव कि ओह धरे हे कि नहीं धरे। हाँ रे, ओ खुद हाँ। बताही। तैं पूछ ओला बने, गुड़ चिवड़ा खावा बने चुपे चुप। हाँ, ओला का पूछबे बने, भका भक दे कइसे, तब बताहय। हमर दाई बात के बतंगड़ जादा बनाथे। चार घर ला सुनाय से का मतलब हे? घर के बहू बेटी अगर ए मेर माड़े रही त जतन के धर दव कहूँ कहि दे होहय। आय, ते चोराय हे कहिथे, बड़ा मरना हे। दाई, मैं एदे पूछत हँव। हाँ, ए, हाँ, ले बने गंगा। पूछ। गंगा। ना डोकरी दाई, दूनों बेसिया अइसने छेवा, रात दिन कच्चा कच्चा दाई। हाँ, काय? मैं तोर से एक ठा बात पूछत हंव, तैं सही सही जवाब देबे, अउ सही सही जवाब नहीं देबे त गड़बड़ हो जाही। गंगा, तैं हमर घर म जेन दाई ह सोन रखे रहिस हे, ओला धरे हच का तैं ह? का कहिथस तैं ह? दाई ह गला के गहना ला रखे रहिस हे, तेला धरे थोरे हच कहिथंव। अतका दिन हो गे हम हा, कते मेर सोन हे तेला नहीं जानन। मोला तोर ऊपर विश्वास हे पगली, लेकिन दाई के कहना हे तोरे नाम से हेलो। के वही धरे हे। नहीं जानी, नकटी हे वो। अतका दिन हो गे। नकटी हे, चोरा ले। हम ककरो घर एक कड़ी नमक ला नहीं मांगे हन वो। आय, त हम कहाँ सोन चांदी देखबोन दई? देख पगली, तैं सही सही बता दे, काबर मोला दाई ददा से भी निभना हे, अउ गांव बस्ती से भी निभना हे। देख तो, एखर बाई हा अपने घर के चीज ला चोरात हे, अइसे मत होवय। अउ तैं सही सही बता दे पगली। सही कहत हंव, नहीं चोराय हंव मैं, देखे तक नहीं हंव, कहाँ चोरी करहूं दई? ज्यादा झूठ लबारी मत मार गंगा, तैं मोला सही सही बता दे कि तैं धरे हस गहना ला कि नहीं धरे हस। मैं हा नहीं धरे हंव। नहीं धरे हस कहिथस तैं? बन्ने मार दई। तोर प्राण नहीं बची। तैं सही सही बता दे। करे हंव यार। नहीं तोर आज प्राण नहीं बची, मैं बता देत हंव। आज मोर आत्मा एकदम शांति लगत हे वो, सहीच मा। अरे आथे तोर चेहरा ला देख के, अरे आथे तोर चेहरा, ओ तैं हा झन गोठिया मोला, झन गोठिया मोला देख के, रिसियाथे तोर चेहरा ला देख के, रिसियाथे तोर चेहरा ला देख के। मैं चोरी नहीं करे। का खुशी लगत हे वो। तैं मोर घर से निकल जा, तोर बर कोई जगह नहीं हे। 1 किलो जलेबी ला तोर बर। खाबो तो बना। अउ तैं हा झन गोठिया, तैं हा झन गोठिया मोला देख के, झन गोठिया मोला देख के, तैं हा झन गोठिया मोला देख के। बने बने मनखे संग मैं हवों किंजरथों, बने बने मनखे संग मैं हवों किंजरथों। चाल तोर बिगड़ गे हे जन जन के सुनथों, चाल तोर बिगड़ गे हे जन जन के सुनथों। मैं हवों किंजरथों, बने बने मनखे संग मैं हवों किंजरथों। चाल तोर बिगड़ गे हे जन जन के सुनथों, चाल तोर बिगड़ गे हे जन जन के सुनथों। तोर बर मोर घर में कोई जगह नहीं हे, तैं मोला आंसू मत देखा पगली। रिसियाथे तोर चेहरा ला देख के, रिसियाथे तोर चेहरा ला देख के। इसी वक्त तैं मोर घर से बाहिर निकल जा। निकाल एखर नासोती ठगड़ी। तैं हा झन गोठिया मोला देख के, तैं हा झन गोठिया मोला देख के। मोर नजर के सामने से दूर हो जाओ, चले जाओ मोर घर से बाहिर, तोर बर कोई जगह नहीं हे। चोरी करे बर मैं हा माफ नहीं कर सकता। तोर मुख ला तान, घर ले निकाल दी, तब वो तो समझ नहीं का? निकल ले। कहाँ? तुरंत निकल, तुरंत निकल। हाँ, तोला बता दूँ। हट जा। ए घर ले हट जा। तोर मुख ला मत देखाबे। तैं फांसी लग के मर जा, चाहे सिरा जा, तोर से मोला मतलब नहीं हे। बाकी मोर दुआरी मत आबे। जा, कहाँ रे बाज? एखर नासोती तेन हा, मोला ठीक देखाथे रे। कथे घर नाश हो जथे ना। हाँ। तें तोर मुख ला टारो रह जा। देख ले बहिनी, मोला चोरी के इल्जाम म घर ले निकालत हे। मैं अतका दिन होय, ये घर म 10-11 साल होगे बहिनी आय। कतका दिन होगे मैं चोरी, काही काम बुता बर नइ ढेरियाय। आज मोला चोरी के इल्जाम म घर ले निकालत। देख ले मोर बर कतका मया करत रहिथे ना, आज मोर ले बिखर गे। बिखरा होगे रे, पथरा होगे ना। बिखरा होगे रे, पथरा होगे ना। आज ले पथरा होगे रे, बिखरा पथरा होगे रे, बिखरा होगे रे, पथरा होगे ना। बिखरा होगे रे, पथरा होगे ना। दरी दरी के ठोकर खाए। दरी दरी के ठोकर खाए। दरी दरी के ठोकर खाए। मोरी होगे बारहा। का जुलुम कर डारे वो धनी, घर ले दिए निकाल। का जुलुम कर डारे वो धनी, घर ले दिए निकाल। दर दर के ठोकर खाए, दर दर के ठोकर खाए, मोर होगे बारहा। का जुलुम कर डारे वो, घर ले दिए निकाल। का जुलुम कर डारे वो, घर ले दिए निकाल। चल दई, कहाँ जहाँ देख लेना, ई पेड़ म ना फांसी लगा के मर जा। नारायण, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। चलना चाहिए, सुबह के समय हो गए और फूल पान लाना चाहिए और यहाँ पूजा। ए बच्चे, ए, ए। चलो ई मेरन। सवेरे सवेरे से फांसी लगा के मर। ए लड़की, कैसे अनर्थ करे हो? का करूं साधु महाराज, मोला घर ले निकाल दे, त इही म फांसी लगा के मरिहौं का। वाह, वाह लड़की, इतना जल्दी अपने जिंदगी का फैसला करने चाह रहे हैं। त का करूं साधु महाराज, कतेक दुख ल झेलंव। देखो, आने से पहले और जाने से पहले ऊपर वाले की इच्छा होते हैं। तुम कौन हो अपने, जो फांसी लगकर अपने प्राण देने जा रहे हो? सुनो। हाँ साधु महाराज। चलो मेरे कुटिया में रहना, और जितना दिन ऊपर वाले आपको दिया है, वो जिंदगी जीना। चलो। का दिया है महाराज? जीवन दिया है और क्या दिया है? और सुनो। हाँ साधु महाराज। आप तो अपने फैसला फांसी लगाते हो और मर जाते हो। हाँ साधु महाराज। और तुम अपने प्राण थोड़े लेने जा रहे हो। त अपने परान ला नइ लूं साधु महाराज। नहीं, नहीं, तुमसे भूल हो रही है। तुम्हारे कोख में तुम्हारे बच्चे पल रहे हैं। हाँ साधु महाराज। उनको तुम मार रहे हो, तुम मर रहे हो थोड़े। हाँ साधु महाराज। तो अपने लिए ना जियो, अपने बच्चे के लिए जियो। तो चलो, मेरे कुटिया में रहना। चल ठीक है साधु महाराज। चलो बेटी, चलो। श्रीमन नारायण नारायण नारायण। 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 जो मेरी सर पर बोझ थी, वो तो मेरी जिंदगी से चली गई। मुझे कितना खुशी है, तो मैं कितनी महसूस कर रहा हूँ, कितना मुझे खुशी है। मैं आज ना कसम से मेरी ससुर जी को बोलूंगी, तुरंत जाओ कुंडा और एक बियर लेके आना, ऐसे करके बोलूंगी। हाँ। डोकरा, ए डोकरा, सोय रस्ती प्रिया कहाँ रहे? आई आना। डोकरी? हाँ। मोर का तोला जरूरत पड़े लगिस ओ? त काबर हाँसत हो आप एकदम? आय? त नहीं त रोवाऊं। कतका सुघर ईमान हमर बहू हा। आ, तभे तो किलकिली कतका हल्का लगिस ओ, निकलिस ओ, खन्नास हो गिस ओ ठगड़ी हा त ईमान। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आओ, मोला एकदम हल्का गंगा नहाए। काय गंगा? गंगा? खाली मुंह मा गंगा दे। मोला ना, नदिया नहाए असन लगिस हे। नहीं वो डोकरी, तोर घर ह खलखल खाली हो गे वो। खलखल खाली हो गे? यारे कुभारज, धन तो धन गइस, लक्ष्मी ल तो लेग गे वो। ये का कहिथे डोकरा? धीरे धीरे समझ में भी नहीं समझे हे। ए बुढ़िया, ए बुड्ढी, इधर आओ। ए ओ। का वो, का वो, का वो, का वो? देखा था? कतका सुघर हमर बहू एक गुड्डी कहिथे। ए बुड्ढी। काय बेटी? चल इधर आ। का कहे? ए बुड्ढी, इधर आओ, मेरे लिए ना कॉफी बना के लाइए। दादा? हम नहीं जानन रे लुलु कुछ बात ला, न सुनत हन। मेरे लिए डोकरा! ओए! का कॉपी मंगाथे हो, भारी पढ़े लिखे कइसे लगथे मोला? तोर बहू हो? हाँ। जाना कॉपी ला लो। ए सुनो, कॉफी, कॉफी बना के लाइए, जल्दी से लाइए, टाइम मत करो, जल्दी से लाइए। ये डोकरा। हाँ। भारी चश्मा लगा हे, कतका सुघर दिखत हे ना। तोरो बर लेके लावंव का? का कापी कहिथे ओ? तोला कापी दे कहत हे धुन, तोला कापी कहिथे वो। का कापी लाबे कहिथे मोला दाई? काफी नहीं, चाय ला बना के ला के दे कहत हे। अई, मोला चाय बना के ला कहिथे ओ? नहीं, मोला कहत हे। ए बुड्ढी, सुनो, मैं ठंडी पानी से नहीं नहाऊंगी, मेरे लिए पानी गर्म कर देना, ठीक है? मैं गर्म पानी में नहाऊंगी। डोकरा, मोर जौहरत होगे डोकरा। ए डोकरा। तुझे की बना रही हूँ? जल्दी, जल्दी मेरे लिए पानी गर्म करके रखो, चलो। जल्दी। बरज लाल। जा ना, लड़बो। कइसे मोर पागल मांगे रही चाय? अरे सियानी। अच्छा, मेरे अइसने कोनो बहू लड़ही हो? सही बात, आजकल के बहू मन मारथे के डंडा म। एखर नास होतिस का बता। ए, ए बुड्ढी, इधर आई। मेरे कपड़ा कुछ गंदा पड़े हुए हैं, इसको धो देना, ठीक है? चल, तुरंत धो के आओ। तोर दाई ल हुल दवा दे तू। धो, आय ही बहाना मोरो। अच्छे से धोना। ए डोकरा। हाँ। ओए। आ ना डोकरा। मोला कपकपासी लगा ठंडा। डोकरा। ओए। आ ना। नहीं आवंव वो। तोर पाँव परंव, आ ना। मैं सोहंव वो, जाके दे सोहंव। सुनो, इधर आओ बुड्ढे, तुम भी इधर आओ ना। आज के दिन पापा, दूसरइया दिन बाबू, अब बुड्ढा। मैं जब से आई हूँ तुम्हारे घर में, मैं तंग हो गई हूँ। अब तुरंत जाइए कुंडा। बिल्कुल। अब मेरे लिए ना एक बियर लेके आइए। सही बात है, मैं बिल्कुल लाहूँ तोर बर। हाँ। का मंगाइस हो? तोर समझ के बाहर हे। तैं घर के काम ल करत रही अब। ए डोकरा! ओए! का मंगाइस की खंगा? ए, बता तो समझा। पहली कपड़ा को धो दिया नहीं? धो दिया नहीं, बताओ। सुनो, मैं ना, ये जो तू ए नोनी, देख तो देख भाई। भाजी वाजी खाते हो ना? मेरे से भाजी वाजी मैं नहीं खाता। मेरे लिए ना चिकन बनाना, चिकन बना के रखना और साथ में पूड़ी वगैरह बनाना, ठीक है? जल्दी, जल्दी, जल्दी जाओ, बना के लाओ मेरे लिए। ए डोकरा। अइसने मैं दूध थोड़े। ए डोकरा। का चिकन कहिथे हो? सब पता चल, चिकन कहिथे, पिसन कहिथे। का चिकन लाबे कहिथे? अरे गाँव म। का कहिसे? का चिकन लाबे कह रही दाई? का कहिथस नोनी? मैं कह रही हूँ बुड्ढे, मेरे लिए चिकन लेके लाना और अच्छे से बना कर। मांस कहत हे, बरहा मांस, जरा चिकन। मैं कहाँ पाहूँ दाई? इससे नहीं होगा, आप आइए, इधर आइए। वही घर के मालिक, वही पैसा कौड़ी रखे हे। बैठो इधर। मेरी पैर, मेरी हाथ पाँव दुख रहा है, चल, चल, दबा। क्या बात हुआ? चलो। डोकरा, मैं जौहा लटका डरे हों। मोबाइल नहीं रखे का, फोटो खींचे रहिते। ठीक है, दबा। फेसबुक पर डाल दे। अच्छे से दबा, चलो, चलो। जाने नहीं क्या? बना, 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 बना। ताकत है यहाँ पे। दो तिल देख, दो थोथना तोड़ देखा। हाँ। चलो। हाँ, अब मैं बोल दे रही हूँ, ठीक है? डोकरा। ओए। आ ले, एक बार दबा दो। मैं दबाओं नहीं। सुने, लिया देती बर। आ ना। इधर आ भाई, मेरे पीठ में बहुत दुख रहा है, इधर एकदम दर्द हो रहा है। 4 घंटा ओला आरामे मत दे। आहा। जतका खाए तेन पेट। कितना सुकून आ रहा है मुझे। आहा। मैं क्या बताऊं? बिल्कुल, बिल्कुल। मेरे माँ बाप। डोकरा। ये शहर ले आए हैं, जरा सा दुख नहीं पाना चाहिए। सुनो। पूरा सेवा बजा। आपको दिखाई दे, इतना कचरा गंदगी पड़ा हुआ है, साफ सफाई नहीं कर सकते। चलो। बिन। लगाओ झाड़ू। बिन, अहुल बिन। तुरंत झाड़ू। अहुल बिन। हाँ, चल। मुझे गंदगी बिल्कुल पसंद। एक नंबर बात। चलो। हाँ, सुनो, मेरे लिए जा रे डोकरी ना, वो तभे कहत रहे ना। चिकन पूड़ी लेकर आना। फूटा करम के टूठा दो ना, और जा पेज कमा का तोर चारों बासी बचा हुआ है ना। हाँ, मार। बुड्ढी बुड्ढा खा लेना, ठीक है? खाना बनाने की कोई जरूरत नहीं है। डोकरा। ओए। आना। रोज का हो? हाँ? आज मार रहा था। मोर जवार होगे डोकरा। बासी बचे तेला डोकरी डोकरा खा कहिथे, मोर बर गरम गरम रांधा कहिथे। तभे वो दिन कहाँ तोला सस्पेंड करे बर, वो दिन सस्पेंड हो गे रहिस, कहाँ तू पता नहीं हो। कइसे करव? हो करम के फल ला। ए, सुनो। मोर गंगा बेटी ल दुख दे, तेखर सब प्रणाम हे। ए जो, हाँ। बैल ए डोकरा। बैल जो रखा है ना, मुझे गोबर उबर अच्छी थी। बैल को ले जाइए, अब गोबर उठाई जाए। जाकर गोबर उठाइए। ए डोकरा। उठा। डोकरा। ओए। सुन ना। हाँ। वो गोबर मन ला फेंके ल कहत हे। तोला सब काम करवा हे, सब काम करवा हे। तैं का सुख बर लाय रहे ओला, तेला बता मोला। त मैं का जानंव अइसना करही कहिके। नाती खेलाबे वो। खेलाबे। त नहीं तो कइसे करंव? मैं नाती होही कहिके लाय रहेंव। मोर गंगा बेटी तोला नाती नहीं दे सकिस। वो ओटी म धरे हे। जा, झोंक। जा ना वो, जा, झोंक। धसान अच्छा मेटा मा। सब ला फेंक दे। ठीक है, मैं जा रही हूँ, आराम करूंगी, ठीक है? और सुबह से उठकर काम बुता कर लेना, बर्तन उर्तन को धो देना, ठीक है? मैं जा रही हूँ, ठीक है? हाँ दाई। ध्यान रहे, ध्यान रखना, ठीक है? जा। डोकरा। ओए। आ तू। धट रे। डोकरा। गिरहा दसा थोरे हे मोर माऊ। अब तोर थोथना जानही, मैं का जानही? हैं? जहाँ सुम्मत वहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ विपत वहाँ अंतर मन हाक रख के हाँ तेन दिन मैं। डोकरा, रहिथे गिरहा दसा न पेरन लाला, भोगे ल परथे हो। हवा तेला त मैं जानत हूँ, का करना है तेला बता। लीला हवे अपार। अब समझ आत हे नोनी। हाँ। ब्रह्मा के लिखा हे डोकरा कटय नहीं। लीला हवे अपार। ब्रह्मा के लिखा हे भैया कटय नहीं। ब्रह्मा के लिखा हे दीदी कटय नहीं। का करम करे वो दीदी, मानुष तन ल पाए वो। का करम करे गा भैया, मानुष तन ल पाए गा। आए हस अकेल्ला जाबे, सुख दुख संग मा पाबे। आए हस अकेल्ला जाबे, सुख दुख संग मा पाबे। तोर जीना सुरता, ब्रह्मा के लिखा हे भैया कटय नहीं। ब्रह्मा के लिखा हे भैया कटय नहीं। डोकरा। ओए। मोला लगथे, घरे म शनि समा गे लगथे। जा तो देख कोनो मेरा। ले मैं लात हंव, जतका तोर गिरहा दसा हे, तोर वहाँ। हाँ। बैठा नोनी, थोकन आऊं, भड्डरी महाराज ला देख ला। बैठा, बैठा दीदी, बैठा, थोड़ा बैठा। बैठा, थोड़ा, थोड़ा काऊ बचे लास्ट जतका तो मजा हे, ओ, बैठा। आजे आही, काले आही, आजे आही, काले आही, सांझे रात बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही। मोर घर राम जरूर आही, आही ना, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही, आही ना, मोर घर राम जरूर आही। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण, नारायण। अच्छा भला दुख होवे। अच्छा नहीं दिखत हे। साफेद दिखथे। आ दिखथे कहूँ। अइसन में नहीं तू कावत। आगे चलो कि तुम्हें। श्रीमन नारायण, नारायण, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। हाँ, कइसे बेटा? अइसे झपाए पड़थस कि तुम्हें? भट्टरी महाराज। हाँ, मैं भट्टरी हूँ, भट्टरी। हाँ, भट्टरी। पाँव परत हँव महाराज। हाँ, तो खुश रहो। अइसे झपाए पड़थो कि तुम्हें? अब नहीं जाए महाराज। अरे तो जा रहा, जाथों मैं। सेंटर म आवा महाराज। अइसे झपाए पड़थो कि तुम्हें? अरे झपाए, सियान आदमी हे, चश्मा नइ निकल गे हे अभी। अब मोरो इसमें दिखथे। अइसे? महाराज। ए महाराज। हाँ, कइसे? कहाँ रहिथा? मैं लवर लांजा रहा। का नाम हे? बालाराम भाटरी कहिथे। बालाराम? बालाराम भाटरी, बालाराम भाटरी। त नहीं महाराज, ये कोन जिला म आथे हे? बलौदा बाजार। हम नहीं देखेन महाराज। ए, बलौदा बाजार। हम नहीं गेहन ओती बर। कहाँ गेहन जोक्कड़? नहीं गेहन, नहीं गा। बलौदा बाजार, बलौदा बाजार। अच्छा, बलौदा बाजार। बढ़िया बात हे महाराज। त मोर घर थोड़ा चलते। अइसे? हाँ, कइसे? अइसे को तू? अरे मोर डोकरी आए बाएं हो गे हे। अइसे आए बाएं? छर्रा कटोरी ओखर एती तेती हो गे हे। देखना। हाँ, तो तोरे में सुधरतिस। देखना हे। हाँ। आओ, देखो मैं। श्रीमन नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। महाराज ला सकेला ना दादा। सकेला थों। हाँ, ए दही मकान ह मोर आय महाराज। ए दे। एही तो रे। हाँ, एहीच मोर ए, एहीच मोर ए, एहीच मोर ए। एखरे जतका सनी गिरह दसा हे, सातों सनी ना खलखल एकर ददा। एही तो रे। अइसने देखथों मैं। कइसे कथस महाराज? अरे नारी ल देखे ल कहत हँव मैं। आधा उसने तो देखथों मैं। बइठा महाराज, बइठा, बइठा। जय शंकर, जय शंकर, जय शंकर। था महाराज। खुश रहो बेटी। हाँ। पर महाराज की नहीं बइठा। जय शंकर, जय शंकर, आनंद रहो, खुशी रहो बेटी। कतका सुग्घर हे महाराज ह। बने कहाँ लाहे डोकरा? कहाँ लाहँव? रस्ता म आत रहिसे। लावर के भटरी हे गा। हाँ ना गा। लावर लांजर रस्ता म पाए हँव भाई। हाँ। अइसने। ओए। अइसने देखथों मैं। बुढ़िया ठुढ़िया ला। महाराज। कइसे बेटी? देख तो मोर हाथ ला। अरे उहू मन ला बला लेना वो। आई? कहाँ गए? बला ना वो राजू ला। अउ बहू ल बला। वो बहू तोरे में रहा हे, मैं राजू ल बलात हँव। ए राजू। जमुना। आव, आव, महाराज हे, आव। आ बेटी, दे मेर बइठ। आ ना हिंदी वाले। आ बेटी, आ। प्यार से बात नहीं कर सकती? हाँ? रायपुर हर भेज दे। आ रहा हूँ, इतना मत चिल्लाओ, ठीक है? जय शंकर, जय शंकर। साय साय करत हे। अइसने देखथों मैं। आ बेटा, आ। आओ, आना तो खुश रहो बेटा। इहाँ नहीं, इलाहाबाद में रहो कथों मैं। आनंद खुशी हे बेटा। आओ, बने, बने। त तैं मोर दाई कोती काबर चटकथस? एती आ। घुच एती बर। अच्छा, खाने में तो ए डोकरा। सीट नहीं देवे तक तू। ए डोकरा। ए भटरी कइसे चटके लेथे? अइसन में मैं चले जाहूँ। मैं तुरंत चले जाहूँ। हाँ, मैं चले जाहूँ। मैं चले जाहूँ। ए, बैठो। हाँ, तू। मुझे तो ढोंगी लग रहा है। पाके लेथो तू, पाके लेथो। ए महाराज, बइठ महाराज, तोर पाँव पर महाराज। हाँ, खुश रहो बेटी। अइसन में चलथों मैं। हाँ, ले, ले मोर हाथ में देख महाराज। ले देख महाराज, जल्दी देख तो जल्दी। मीठ मीठ गोठियाथे त अइसन में चलथों मैं। हाँ। नहीं भंडारी महाराज। हाँ, कइसे? कोन राज कोती रहिथव कहिथों? मैं लावर लांजा में रहिथों। लावर लांजा, लावर लांजा। लावर लांजा? हाँ, लावर लांजा में रहिथों। सुनो, हाँ। इधर उधर बातें ज्यादा नहीं करने का। हाँ। देखो, प्लीज देखो, देखिए। ए भंडारी महाराज। देखो। मोर बाई सहर के एती ओती झन लगाबे, नहीं थपरे थपरा धसाथे। हाँ। हाँ। मोला असन मार देथे, तोला कोन खेत के ढेला। का खाना देखना तेला बताओ। ए भंडारी महाराज, ए मेर बइठ। घर बइठे होंगे तो। सुनो। का खाला देखना हे, तेला बताओ। हाँ, तोला देखना हे। अच्छा, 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 बढ़िया हे। देखो। आ तो कहथों मैं, नारी रे, यही तो बताथों मैं। ले महाराज। चाप के लेथे, चाप के लेथे। चाप के लेथे। हाँ। ए महाराज, जल्दी जल्दी देख कहिथंव त। अच्छा। तेंदू के लाठी बरसा बान भट्टी बात ल सच्ची जान के। हाँ। हाँ। हाथ में नारी, मस्तक में बीमारी हे। आमट गोमट झन खाबे, भोरम देव कोती चले जाबे के। हाँ। आमट गोमट हेला सही नहीं जी। अइसे महाराज? हाँ। हाँ। हाँ, एक हार में ना बहुत सा सानी। सनी? हाँ, सानी, सानी, सानी। सनी, सनी देव? हाँ, हाँ, सानी देव। हाँ। एखरे चलते वो नहीं चले। एखरे चलथे घर म। हाँ, ना डोकरा के चले। नहीं चले। हाँ। पैसा कमाथो पर नहीं ठहरे। हाँ। पैसा कमाथो पर नहीं ठहरे। नहीं, एको ठन नहीं बाँचे महाराज, मैं इतना कूद कूद के नाच म जाथंव, कमाथंव, 1 रुपया नहीं बाँचे। ठहरे। हाँ। हाँ, मैं पहली बताथंव ना। ठहरबे नहीं करे। ठहरबे नहीं करे। हाँ। बने देख ना महाराज। मैं देखो तो। देखा ना? हाँ। एक हाथ में पूरा सानी। अब बाहू, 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 बाहू। राहु। बाहू, बाहू। बाहू नहीं कहे गा, राहु कहिथे का? बाहू हवे नहीं। हाँ, हवा, ऐसे हवा, बाहू, महाराज। हाँ, बाहू हवा, हवा। बाहू हवे नहीं। हाँ। पहली बाहू। हाँ। ओ घर में। घर में नहीं हे। नहीं, बोला ना, पहली बता दूं। हाँ, घर में नहीं हे पहली बहू। ऐसे बताए। हाँ दाई, वो महाराज बतात का चीज। प्लीज, प्लीज, सुनो, सुनो, आप मेरी हाथ को देखिए जी। जय शंकर जय। सात जनम ले नहीं, बांझ पारे। ए महाराज। बांझ पारे, बांझ, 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 बांझ। ए भंडारी महाराज, मोर बाई कोखरो मेर बात उत करथे का मोबाइल नंबर म? बांझ पारे, बांझ। बांझ, बांझ, सुनो, बांझ। इडियट, बांझ। ऐसे क्यों बोल रहे हो मुझे? गाय का बच्चा नहीं बेटा। You idiot, bloody fool, you bastard. बांझ पारे, महाराज, बांझ। अंग्रेजी में तोला गारी देवत हे। हाँ, मेरी समझो, बांझ पारे। सुने आज का गारी देइस हे? ऐसे का के गइस न तो बेर्रा, भड़ुआ, कुत्ता, हरामी कहत हे। ओ कुछ कहे। मैं तोला बात आई का कहिथे तेला सुन महाराज के बात ला। अइसे करके गे हे। हाँ दाई। हाँ बेटा, बड़े बहू हा अइसे तीन ठन अंगठी दिखा गे हे। हाँ। त वो हा अइसे हो, हाँ। इंग्लिश वाले। हाँ। इंग्लिश वाले। हाँ, इंग्लिश वाले, इंग्लिश। परे। बांझ परे हे। सात जनम तक नहीं लइका। ये बांझ क्या होती, बताओ ना जी मुझे। तोर लइका नहीं होवय वो, तोर लइका नहीं होवय। क्यों? तैं कभू, कभू वो महतारी नहीं बनत तैं हा। ए जनम नहीं, सात जनम ले कहत हे। तीन झन जाके बेटा। कमी होगा। मेरा? मोर कमी नहीं हे वो, मैं चेक करवा दे रहे हंव। ए रे, राजू। आय। Time, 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 time. तीन। हाँ। पहली वाले बाई के मोर। अइसे बताइस। आव नहीं, तीन झन नहीं। डोकरा बइहा जाबे का गोय? 3 महीना के निकलिस हे कहे। 3 महीना के हवय कहथे साधु महड्डरी महाराज ह, मोर पहली वाले बाई ह। बेटा, हव। बेटा, बेटा। आय? बेटा होय। बेटा होय महाराज। ए दाई। का बेटा? भड्डरी महाराज एक नंबर हे, एखर बात बिल्कुल सत्य हे। हे भगवान, बने आगे दादा। बेटा होय हे कहत हे। आई? बेटा होय हे कहत हे। मोर नाती होय महाराज। सुनो, हाँ, बाबा के। सुनो, इसको कुछ देकर जल्दी इसको यहाँ से हटाइए। बिल्कुल इसकी बात मुझे बिल्कुल पसंद नहीं है। घर में नहीं, ओइसे मत भाई, अइसे। ए मेर बइठ, ए मेर बइठ। मोर बेटा होय। मैं नाचा लगाहूँ माँ कसम जोर। डोकरा, चल ना मोर नाती होय कहिथे। हाँ। एखर नहीं, मोर गंगा बहू के। हाँ। बेटा। हाँ। हाँ। ईमान? सही हो? बहुत बढ़िया, तोल 501 रुपया दे, हाँ। 500। ए दाई, जल्दी 500 दे तो। जल्दी 500 दे। भंडारी महाराज। खुशी हे कइसे बाबू? मोर टूरा होय हे गा। मोर टूरा होय हे तोर नाती। आय? ओ बतावत हे भंडारी महाराज, हाथ म रेखा म लिखाय हे। ए, मोर गंगा बहू होय हे रे। जय शंकर, जय शंकर। 10 रुपया डाल लाता भाई के नाम के। हाँ। मैं अपन नाती बर जाहूँ महाराज। अच्छा, आनंद कुशल। जाथस महाराज? हाँ, जाथो बे। चला उठा ना बेटा। गुरुआइन दाई बर भूंजी लेके जाबे। चले। काबर? मोर में सादा चलथे, सादा। अइसे? हाँ। दिन भर ला, रात भर ला पेटा चलथे, सादा कहि दे। एकदम सादा। ले बढ़िया हे महाराज। सफेद वाले आऊं मैं। जइसे जोग तइसे भोग कहिथे। मऊहा सब नहीं चले मोर से। श्रीमन नारायण। ए साधु महाराज, ए भंडारी महाराज, 3 महीना के होइस, बता दे, टूरा होय हे कहिके बता दे, त मोर टूरा कोन मेर हे दादा? मंदिर में, मंदिर में। मंदिर म? आश्रम, आश्रम म तो पहली बताए कोन आश्रम में। आश्रम परे हे। सुनबे नहीं करे आज। हाँ। हाँ, वही तो बता। हाँ। हाँ, ले, ठीक हे, ठीक हे, ठीक हे महाराज, हमन जावत हन। तोर ले जादा तोर दाई साय साय करथे दादा। चल ना डोकरा। साय साय के माना हे, साय साय रहिच। हाँ। नारायण, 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 श्रीमन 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 नारायण, नारायण। ए दाई, ए दे आश्रम हो, ए दे, दे, दे। आई? आश्रम। मन लेके आया माता रानी के भुवन में, मन लेके आया माता रानी के भुवन में। दुख पाया, बड़ा सुख, बड़ा ए दाई, दाई, साधु महाराज ओ दे अखाड़ा म बइठे त टप ले गोड़ ल जाके पकड़, त सब काम बन गे। टप ले गोड़ ल ओखर छोड़बे मत करबे। महाराज के? हव, ओही एमा अखाड़ा के मेन साधु ए। मोर नाती ल देखे के शौक लगा डोकरा। अरे त नाती देख। हाँ। ए दाई, ओ साधु महाराज। कइसे दाई? का हो गयो? करेंट मारथे डोकरा ईमान। डोकरा, चल ना, दूनों झन जाबो। माँ। बेटा। का हो गे दाई? कतका करेंट मारथे, पीछू डहर हे अउ। करेंट मारथे? हाँ। नो हे वो, ए आश्रम में आबे ना। ओही बात हे, आश्रम में वो अंगेठा ल धर डरथे। ए डोकरा, जा ना, जा ना, जा ना नाती ल मांग ना। ओ गोड़ ल पकड़ अउ दुनिया भर के तोर जेने तेला गोठिया दाई, तोरे से बनही, काबर सियानी तही करे हवय। मोर नाती अउ मोर बहू दे दे भगवान, दे दे महाराज। वाह, इतना जल्दी नाती का चिंता। मोला अति शौक लगे महाराज, मोर नाती देखे के। कहाँ है तुम्हारे नाती? अही आश्रम में हे कहिथे भगवान। हमारे आश्रम में? हाँ महाराज। वाह। गंगा नाव कहीं बता ना वो। गंगा नाव हे मोर बहू के महाराज। हाँ बेटा, ठीक, ठीक। ठीक है, हम बुला रहे हैं अभी तुम्हारे बहू जी। गंगा, ए बिटिया, देखो, ये तुम्हारे परिवार है ना, पहचानो। डोकरा, कौन कौन है? मोर बहू कतका सुघर हवय, चुक चुक ले। लकड़ी बेच बेच के वो नाक के ला ले का सोन के वो। आश्रम में नहीं बेचा है वो। देखो ना बेटा, पहचानो, ये कौन है, वो कौन है और ये कौन है? महू आय हो, महू आय हो। ये दादा, मोर गुड्डू। पाँव पर लीजिए, पाँव पर लीजिए ना। प्रणाम, प्रणाम करना पड़ता है ना। बेटी, पर ले बाई, पर ले दाई, पर ले। पर बेटी, अब बने लोट के परबे। हाँ, हाँ। बने घोलन के, बने दबा के। क्या होगा बेटी? करेंट मारथे तो कन तार ओ मेर कट गे हे। अत्ता काबर आगी का अंगेठा ल धरथा? आय, महुआ। ए बाबू, मोर सेती चल न तहूँ, चल दूनों झन एक गोड़ के पर लेथन। महाराज के पाँव पर लेथन। महाराज, पाँव परत हँव। खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। डोकरा। महाराज। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हाँ, हमला कइसे करेंट नइ मारिस हे? त हम ही वो कटे तार ला छू डरे का बेटा? तैं कटे तार नहीं। कहे रहे डोकरी। तैं हो सटे। करनी दिखे मरनी के बेर, झांपी दिखे पठौनी के बेर। ठीक है, सुनो। हाँ महाराज। गंगा, तुम जाना चाहते हो अपने सास ससुर के साथ में? ठीक है, जाओ। बाठू, बाठू के हेडमास्टर मंच में जल्दी पहुंचे। पानी छींच ले। ए दाई, ए दाई, अब वो टूरा ल देखा ना वो मुंह ला वो। रुक रे सार, ऐसा मुंह है। बाद में देखबे। तहूँ देख ले ना। ओए। हमर टूरा हे, हमर टूरा। देख लूंगी जी। हाँ, हाँ, हाँ। देखन दे ना कोई। ओखर मौसी दाई हे। अउ मोर गंगा ल कइसे करे रही? अ त कइसे करबे बाबू? चलथे। बाबू, ओए। ए दे गंगा ल पा गेन, ए लो। अउ हमर लइका ल पा गेन, हाँ। अउ दाई के मन ह जुड़ा गे। हाँ। ए दाई, सुनो ना जी। कते खुशी लगत दाई। खुशी लगत हे गा, ईमान से। सुनो ना जी, मैं सुनो। एक, सुनो। मैं सब घर गे हंव, छट्ठी म दे ला, मोरो लइका ल देहा। रुक ना, मनाबे तो तोर छट्ठी ला। काबर नहीं मुझे ना। का कहिथस? सुनो ना ससुर जी, आप हम परिवार को देख के मुझे भी खुशी आ रहा है। ऐसे? हाँ। हाँ। तो मैं इस खुशी में एक कुछ बोलना चाहूंगी। हाँ, हाँ, बता ना बेटी। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जमाना। ओ, अमर रहेगा, याद करेगा जहां। ओ, ए राजू, ए जे बढ़िया हमारे नहीं है बेटा। हाँ। अउ जोन भी हमार गलती होय हे, हाँ। तेखर माफी मांग लो तुमन, अउ माफी मांग के, हाँ। बढ़िया कमाबो खाबो। हाँ। तुमन घर ला रखिया, किसानी करिहा। हाँ। मैं तो दाई ला धर के, हाँ। एला गया जी मैं सराय ल जाहूं बेटा। तीरथ धाम घूमा तुमन, अब काबर नाती नतुरा होय के बाद म ना सियान मन ला तीरथ धाम घूमना चाही। बिल्कुल बेटा। आजकल राम मंदिर बन गे, अयोध्या धाम दर्शन करही तेखर बिल्कुल फलित मिलही। बेड़ा पार होही हमार। बाबूजी। ओए। हमर दाई एक दोष हवय, यही ल माफी मांगे ल परही। हवय बेटा, वो अपन करनी के फल पा गे हे। हाँ। दू शब्द तैं बोल दे, अउ बोल के माफी मांग ले। दाई, ए ले। काय माफी बेटा, संसार ह तो देखत हे करनी ल मोर। मैं जइसे करे हंव दाई दीदी होवा, तइसे तुमन बड़े बिहाई अउ बहू ल मत करिहा। है ना? मैं एक तो निकाल पारे हंव, नाती नहीं होत कहिके। आखिर ओही पेड़ ह एदे फल दिसे, तेने मोला सकून मिलिसे। 10 साल देख ले हा, 12 साल देख ले हा, 20 साल देख ले हा। आय? जब तक जान हे, तब तक जहान हे। नहीं डोकरा, मोला माफी देहा, मैं बहुत गलती कर पारे हंव। अउ तुमन अइसन मत करिहा दाई होवा, तुंहर पांव परत हंव, मोला क्षमा करिहा। डोकरा, नहीं हो, अब बढ़िया खाबो कमाबो, अब दूनों झन तो नाती ल खिलाबो चे। हाँ, अउ सुना, मैं सब घर के छट्ठी म दे ल गे हंव, अब मोरो नाती ल दे ल आहा, त ए दरी जाहूं, अइसे नहीं जाहूं, कोखरो घर, मैं बतात हंव। ले डोकरी चला त। अउ खाबो कमाबो मजा करबो या, खाबो कमाबो मजा करबो या। खाबो मजा करबो या, खाबो कमाबो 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 मजा करबो या। चल चल ना गोरी, चल चल ना गोरी, चल चल ना गोरी। ए ले, तोर नाती त मोरो नाती के 10 रुपया दिस। बहुत सुंदर, अइसने 10-10 करके ला। काहे का? प्रथम गणेश पग धाम चरण कमलावत हो, बहिनी विघ्न हरना गणराज सोहर पद गावत हो। ओ बहिनी विघ्न हरना गणराज सोहर पद गावत हो। ओ ललना, विघ्न हरना गणराज, ओ बहिनी, विघ्न हरना गणराज, सोहर पद गावत हो। ओ बहिनी, विघ्न हरना गणराज, सोहर पद गावत हो। विघ्न हरना गणराज सोहर पद गावत हो। ओ बहिनी, विघ्न हरना गणराज सोहर पद गावत हो। बोल दुर्गा मैया की जय। बोल ग्राम के महामाया मैया की जय। अरे बोल दे पवन सुत हनुमान की जय। हाँ।